गुड मॉर्निंग स्टूडेंट केजी क्लास छात्र छात्री एन तुम्हारे बीजीके क्लास हो बीजीके क्लास आगे दिन तुम्हारे बीजीके क्लास की परिवार परिचय बाबा मा ठाकुरदा ठाकुरमा दादू दीदीमा जेठामशाई जेठाईमा काका काकीमा आज के तुम्हारे परिचय है पिसे मशाई और पिसीमा पिसीमा काके बोले बाबार दीदी बा बोन के बोले पिसीमा बाबार दीदी बा बोन के बोले पिसीमा और पिसे मशाई काके बोले पिसीमार स्वामी के बोले पिसे मशाई पिसीमार जे बर ताके बोले पिसे मशाई सेरकम मासीमा काके बोले मायर दीदी बा बोन के बोले मासीमा मायर दीदी बा बोन के बोले मासीमा और मेसो मशाई काके बोले मासीमार स्वामी के बोले मेसो मशाई मासीमार बर के बोले मेसो मशाई मामा काके बोले मायर भाई बा दादा के बोले मामा मायर भाई बा दादा के बोले मामा और मामीमा काके बोले मामार बो के बोले मामीमा मामार बो के बोले मामीमा दादा काके बोले तुम्हार बड़ो भाई के बोले दादा तुम्हार थेके जे बड़ो भाई ताके बोले दादा और दीदी काके बोले बड़ो बोन के बोले दीदी और तुम्हार छोटो देर तुम्हें कि बोलबे छोटो देर बोलबे भाई ओ बोन छोटो देर बोलबे भाई ओ बोन এটাই থাকবে তোমাদের এই পাতাটা তাহলে পিসিমা পিসে মশাই পিসিমা হচ্ছে বাবার দিদি বা বোন পিসিমা পিসিমার বর হচ্ছে পিসে মশাই মায়ের দিদি বা বোন হচ্ছে মাসিমা মাসিমার স্বামীকে বা মাসিমার বরকে বলে মেসো মশাই মায়ের ভাই বা দাদাকে বলে মামা মামার বউকে বলে মামিমা বড় ভাইকে বলে দাদা আর বড় বোনকে বলে দিদি আর ছোটদের বলে ভাই ও বোন এই পাতাটাই থাকবে এই পাতাটা তোমরা ভালো করে পড়বে বাড়িতে মাকে বাবাকে জিজ্ঞাসা করবে এগুলো না পারলে না বুঝতে পারলে হ্যাঁ ওনারা বলে দেবেন এইভাবে তোমরা এই বিজিকেগুলো বাড়ির সাথে পরিচয় সবাই পরিবারের পরিচয় বাড়িতে যারা থাকে পরিবারে আত্মীয়দের মধ্যে পরিচিতি কাকে কি বলতে হয় এখান থেকে তোমরা জানতে পারবে আজকে ক্লাসে পর্যন্তই পরে ক্লাসে আবার দেখা হবে তোমাদের সাথে।